सिखो सेखारियो में अस्सलाम वालेकुम दोस्तों। अज अस 8 दर्जे जी रियाज़ी के टे बाब में 2.4 मश्क जा पहिया 2 सवाल अवांखे हल करण सेखारींदासीं, जिन में ब बुनियाद अददन जी जोड़ कट सेखारियल है। उन में अस बिनी सवालन जे पहिया आहिनि उन्हनि मां हिकिड़ो जोड़ जो ऐं ॿियो कट जो हिसाब हिते तव्हांखे सेखारींदासीं। पर इन्हनि जी जोड़ ऐं कट जे लाइ तव्हांखे ही लाइन ज़रूर यादि करणी पवंदी जेका तव्हांजे ज़हन में हुजणु घुरिजे त ब बुनियाद जो बाइनरी सिस्टम है इन में सिर्फ 2 अदद थींदा 0 1 यानी 0 1 1 0 1 1 1 0 0 1 0 1 अहिड़े नमूने सां ई हलंदी आहे। इन जे लाइ जेकॾहिं 0 में 1 जोड़ कंदासीं त 1 थींदो, 1 में जेकॾहिं 1 जोड़ कंदासीं त 10 थी वेंदा, 1 में 1 जोड़ करण सां 10 थींदा, 10 में 1 जोड़ करण सां 11, 11 में 1 जोड़ करण सां 100 थी वेंदा। साॻे नमूने सां कट में भी इएं आहे, जेकॾहिं 100 मां 1 कट कंदासीं त 11 थींदा, 11 मां 1 कट करण सां 10 ऐं 10 मां 1 कट करण सां 1 ऐं 1 मां 1 कट कंदासीं त 0 थींदो। तो दोस्तों हिन में इनके पाण तरतीब सां रखूं था 1 1 0 1 ऐं अहिड़े नमूने सां ही आहे 1 0 0 1 ऐं ही 1 1। हाणे जेकॾहिं जोड़ कंदासीं त 1 ऐं 1 ख़बर 1 में 1 जोड़ करण सां 10, 10 में 1 जोड़ करण सां ही जेके आहिनि से 11 थी वेंदा। त 1 हिते 1 मथे जेका सादी पाण जोड़ कंदा आहियूं, हाणे 1 पूरी पूरी इहे सभु 1 ई थींदो, 1 में 1 जोड़ करण सां 10 थी वेंदा ऐं हिकिड़ो मथे वेंदो 1 ऐं 1 वरी भी 10 थी वेंदा, 10 ऐं पूरी 10 ई रहंदा। अहिड़े नमूने सां हिते खणी वेंदासीं 1 ऐं 1 10 10 ऐं हिकिड़ो 11 थींदा। त ही हिन जो आसान तरीक़ो आहे, तव्हां सम्झी सघो था, माण्हू करे सघे थो। साॻे नमूने सां हिंदी कट बि तव्हां सिखी सघो था साॻे तरीक़े सां 1 1 0 1 1 ऐं वरी हिन में जेको आहे सो 1 0 1 0 आहे। त हिन खे कट साॻे नमूने सां कंदासीं, 1 मां ॿुड़ी वेंदी त 1 ई रहंदो, 1 मां 1 वेंदो त 0, 0 मां 0 त 1, 1 मां 1 वियो त 0 ऐं ही 1 ई रहंदो। त अहिड़े नमूने सां हिन जो जवाब 1 0 0 0 1 ईंदो। ई तमाम आसान तरीक़ो है ऐं सादो है, तव्हां सम्झी सघो था। इन जो जेको टियों नंबर सी आहे उन में डिंगियूं आहिनि, पहिरीं डिंगियूं छॾायो, पोइ जेको आहे सो अॻियों अमल करियो ऐं बाक़ी भी जोड़ कट आहे, तव्हांजी मर्ज़ी आहे, पहिरीं जोड़ करियो या कट करियो, जवाब साॻियो ईंदो तव्हांजो। असांखे उम्मीद आहे त हिन वीडियो में तव्हां सम्झी विया हूंदा बाइनरी सिस्टम जी जोड़ कट। ऐं वधीक कंहिं सवाल जे लाइ, कंहिं मुंझारे जे लाइ असांजे नंबर ते